कह्यो है के भाई, इण संसार रो पर्यावरण है जको दिनों दिन दूषित हो गयो। के अठे लाल साल गर्मी को पड़ी नी, ऐस गर्मी इतनी पड़ी भयंकर है, 50 डिग्री तापमान पहुंचियो है पर अठे। कई एरिया में तो पाकिस्तान री सीमा माथे रोटियां हेके, तावड़ी री 55 डिग्री तापमान हो, रोटी हिके, गवां री रोटियां जमी माथे हिके, एड़ी जमी गरम ही। तो पर्यावरण रे कारण ही तो आदमी री शरीर री और इण जमी री और इण संसारिक वातावरण री और ओ पर्यावरण सही वे नी, इण माथे ही मदार हुया करे। पर्यावरण विगड़ने हूँ कठी तो बरसात वे कोनी, कठी हली हो जावे। हमें बरसात कोई तूफान बिने टेम रा निकलियो, वो क्यों पर्यावरण ने कारण ही। एक तो प्रदूषण है, कठी गाड़ा, घोड़ा, फैक्ट्रियां, धुआं, धोर, इरे कारण है, वो पर्यावरण है जको इण संसार रो बिगड़ गो। खाद बीज है, यूरिया, जहर बिना कोई नरमा वे नी, कोई बाजरी वे नी, कोई गंवार वे नी, कोई मूंगफली वे नी, और मत मुलक जहर छांटे, जीरो वो चाहे की वो। तो चीज तो देसी तो री कोनी। पहली कहता गाय रो घी है बढ़िया देसी, आज गाय रो केड़ो ही एन हाथों करियोड़ो भी घी ने मशीन माथे छाड़ो तो घी खोटो बताई। बताई काई कारण को नीरो है, ई में जहर रळाउड़ो घी नीरो खोटो है, बंटो खोटो है। कपास आवे, खळ आवे, आ खोटी है, इरमा जहर पैदा उड़ी है। तो मशीन खोटो बताई, घी ने केड़ो हाथों करोगो तो मारा हाथों करूड़ो है। पहले यूं नी होतो। हमें ज्यूं मिनख कई के हांगरिया दो-तीन बार हुया, हांगरिया होनी बंद होगी। तो हांगरिया में कोई है के आ हवा हुई तो हांगरी टेम आवे, बिन टेम री ओ हिंदण बायरो बाजे, ओ इण खूंटवाणियो आ बळती उनाळे रा बेरा हुके इणु, हियाळे रो दावो पड़े, भादवे रे महीने झोलो लागे, ओ तो एक हावण में ही हाकरो है, सावण बाजे सूरियो, हळी थे हळाव किया बोरियो। हावण में उतरा लो, इण खूंटाळो बाज जणा हळाव नी बण देता, 12 उमरां रो बळद ऊंट रो जड़ में हज आवतो। जणा कहो, सावण बाजे सूरियो नो बिजोई बूरियो ने हळी थे हळाव किया बोरियो। तो मामलो है, संसार दुष्ट हो गयो है। ओ भूजल है जको नीचे जावे है, मानखो के होरा है, इण टेम रा हर आदमी के हुकी है। समय बदल गई जको हमें पहली बूढ़िया दुखिया, बूढ़िया तो भले पार हुगा। मीर उबाळन तपिया बे नर जिया। अर बूढ़िया इत्ता कटा हा, भूखा तिरा रेन, पेट रे गोंठ देन, 5 रुपया हुता जका भूणिया रुपया हुता कने राखता। आज भलाई कने राखण में तो हमजे ही कोनी, हंचो राखण में तो भलाई बाजरी हमें है तो जीम लिया तो ना की कर आता ही, कोई उधारी ला, कोई रे है कने नी, मानखो इण के दुखियो हंचे में तो हमजे ही कोनी। आज री टेम में कई मानखो इण हिसाब में बैठो है। कई अरबपति बण गया, पइया रो पार कोनी। ज्यूं कठे लारे छापो लागो, अजड़ गड़िया उकेली, जो मशीन गर्म होगी, 5-5, 6-6 दिन तक वे इतना इतना रुपया लोगों भेळा करिया। अर कई भूख में बैठा है, आथण हार करे, हम जीम लिया तो आथण रोटी कीकर मिली। आ कंडीशन है मानखे री। मानखो दिनों दिन भाई, इण हांगरिया में मामलो खेजड़ी में ओ बायरो कुबा बाजे नी, कुबा गिरड़ू बण जावे, हांगरी घणी आवे, पीली रूस वे एक बार, मेमजरिया हूँ। मेमजरिया हुई तो 3-4 साल होगी, मैं इण हिसाब है जो हुई तो मेमजरी बिणे, बिन टेम रो बायरो अड्डी बड्डी रो कोजो कुआ बाज परो, बे मेमजरिया झड़ झड़ान गिरड़ू बण जावे। तो हांगरी रो पहली कहता कि भाई हांगरिया हाकरी होती जणा हिटियां घणी हुई बाजरी, बा बात तो हमरी कोनी। हांगरिया धीमी वे तो बाजरी तो घणी वे, पण मामलो है दुष्ट हो गयो। अर पाणी दिनों दिन नीचो जावे है, तो लोगों रे समस्या भारी आवेला पाणी आली। पहली आगू कई केवड़ी है, राजा राम जी री केवड़ी है कि एक रोटी रे कारणे मानखो लड़ खपन मर जावेला। भूखा मरता मर जावेला, रोटी हाथ नी आवेला, एड़ो जमानो आवेला। वो जमानो अजे धके है। राज हूँ तेज हूँ के डॉक्टरों कने इलाज घणो ही है, पइया घणा ही है, मिनखों कने पाणी घणो ही है, ट्यूबवेलां होगी चालू। हमें पहलड़ा दुखी हा, मानखो हुखी घणो ही है। बा तो मिनख भूल जे जियो, समय कोई इंतजार नी करे, केड़ी आ जावेला, जो मानखे रे एड़ी समस्या वेला पाणी री न अन्न री। आज सरकार गहूं घणा ही दे, के 5 किला दे, दे कोई। ए तो हर किसान कने आ खेती है, इण मां नीपजे जणा गहूं बठे कोई पैदा तो वे कोनी, सरकार कने पैदाश तो इण किसान धरती माथे करन आगे भेजे जणा उठूं पाछा आवे। तो गवां री ट्यूबवेलां बंद हुई, पाणी बंद हुया, पैदावारी कम हो जाई, जमानो कणाई वे, कणाई नी वे, तो पाछी मानखे में भूखमरी आ जावेला। मिनख तो कहे भूखमरी के वे न के आज ही थे दुखिया रिया, म्हे हुखी जलम गया। समय कोई इंतजार नी करे, एड़ी आ जावेला न होले आना ही आवेला, मानखे में समस्या पैदा वेला। अर आज थोड़ा पगां माथे हुन बे ही, बे दो पइया भेळा कर ले, धान दाणे रो ही की भाई कोई संचत राख, पाणी रो ही कोई टांको बणा ले, पालरी भरी जाई। ए नहरां रा पाणी आवे, टूंटियां लागी है, ए पाणी तो ट्यूबवेलां बंद हुई जणा पता ही को लागेला नी। कठे रोजीना रो पाणी कितना लीटर जोईजे न ओ कितो खावे। आज पशु पीए, हिनान पाड़ा करे, तो वो पाणी इणूं पूर्ति को वे रोजीना री। ए तो ट्यूबवेलां है जणा ठा नी पड़े, और पाणी री पूर्ति नी वेला, अनाज री पूर्ति नी वेला। अनाज हजारां टनां माथे अठे गांव में जावे, कोई इतो मानखे में समस्या पैदा वेला है, बंद हुया पाणी जक दिन। 80% मानखो खेती माथे निर्भर है। अर खेतियां पाणी दिनों दिन ऊंडा गया, बंद होण आली है। नहर आपां रे इण इलाके में आवण नूं कोई नाको नी, और नहर आ जाती तो भळे मिनख थोड़ा पाणी पनप जावता। एड़ी बात री बतावड़ी है।